अस्सलाम वालेकुम प्यारा भाउ दोस्तनि सभिनी खे अज़ीज़नि खे अर्ज़ु आहे त ही मुश्ताक अली परदेसीअ जो चैलेंज आहे। सो उन ते असां तव्हांखे हिकिड़ी कहाणी भरे ॾींदासीं। असांजो प्यारो दोस्त आहे, उनजी फरमाइश आहे मुश्ताक अली परदेसीअ जी, त उन जे लाइ तव्हांखे हिकिड़ी कहाणी भरे ॾींदासीं। कहाणी साईं आहे, हिकिड़ो छोकिरो आहे नंढड़ो, पोइ उन जो पीउ गुज़ारे वियो आहे। पोइ माउ वठसि, पोइ ऐं नंढड़ो आहे अञा, अॼु नंढो सुभाणे वॾो। पोइ हुनखे माउ जेका हुई सो पढ़िया पुरिया करे हुनखे पालींदी। पोइ कुदरत रब जो शान थियो त उहो छोकिरो बचे जवान थियो। पोइ उहो पंहिंजी माउ जी वॾी ख़िदमत कंदो हो, जो हुनखे काॾे बि वेंदो हो त बि पंहिंजी माउ खां मोकिलाए पेरे पोइ ऐं वेंदो हो। वरी जे ईंदो हो त पंहिंजी माउ खे पेरनि ते अचे हथ रखंदो हो ऐं उन पेरनि ते चुमियूं ॾींदो हो। पोइ माउ हुनखे दुआ कंदी त भई अलाह कंदो त तूं ख़ुशि वक़्तु गुज़ारींदे ऐं त तुंहिंजो पीउ न आहे पर तुंहिंजी माउ आहियां त माना अमड़ आहे त सभु कुझु आहे। त अहिड़े हिसाब सां हिकिड़े ॾींहुं उन माउ खां मोकिलाए पेरे पोइ अमा तूं दुआ कजांइ, मूंखे फलाणे शहर में मज़ूरी मिली आहे, सो मां हुते 2-4 ॾींहं कोन ईंदुसि, मज़ूरी करे पोइ वरी वापसि ईंदुसि। पोइ अमर त अमर हूंदी आहे, हुनखे दुआ कई आहे अलाह कोन तूं ख़ैर सां वेंदे ख़ैर सां ईंदे। पोइ उन माउ खां मोकिलाए उन कंहिं शहर में वियो, उते किथे मज़ूरी पियो करे। पोइ उनखे पंहिंजी हालात तारीख़ ॾींदा। पोइ हिकिड़े ॾींहुं मज़ूरी कंदे कंदे शहर खां ॿाहिरि निकिरी वियो ईअं घुमणु। अकेलो पंहिंजो ईअं थोरो रोन कई त ॾिसां मुल्क ज़मानो ॿियो बि ज़मानो कीअं आहे। तो निकिरी वियो, ॾिठईं त हिकिड़ी पाणीअ जी नहर आहे, सा उहा वहंदी अचे थी पई, पाणीअ जी नहर ते अचे पहुतो ऐं उन पाणीअ जी नहर ते उहो वेही रहियो। अलाह रसूल खे वेठो पियो ॿाॾाए, सुभान अल्लाह मुंहिंजा मालिक साईं तुंहिंजो कहिड़ो न वॾो जान आहे। ऐं के त दुनिया में अमीर आहिनि, के त वरी तवंगर आहिनि, कंहिंजो कीअं थो गुज़र सफ़र थिए, कंहिंजो कीअं, के ग़रीब बि आहिनि। इहे वेठे उन नहर ते पचाईं त कुदरत मुंहिंजे मालिक जी रब साईं जो अहिड़ो शान थियो जो उन नहर में साईं हिकिड़ो पेंदी अंब हुजे सो उहो लुढ़ंदो पिए आयो। हिन चयो सुभान अल्लाह, हिन नहर में हिकिड़ो पेंदी अंब आहे जेको सो लुढ़ंदो अचे थो। हिन जेको आहे सो उतां ॿांह डिघारे ऐं उहो अंब खणी वरितो। अंब त हिन खयो, पर दिलि में हिन सोचियो त यार अंब अलाए कंहिं ग़रीब जो किरियो आहे, अलाए त कहिड़े हिसाब सां हिन शाख में लुढ़ंदो आयो आहे। ऐं हाणे जेको आहे सो ही अंब मां आहे पराओ अंब, अलाए बि कंहिंजो आहे, इहो मां कीअं खावां। पोइ त हिन छा कयो जो बिस्मिल्लाह करे उहो अंब खणी ऐं उहो नहर वारो रस्तो वठी ऐं अॻिते हलणु लॻो त ॾिसां मतां कंहिंखां किरी पियो हुजे। अॻिते साईं हलंदो वियो, पर घणो कुझु अॻिते वियो। पोइ के मेल अंदरि हलियो वियो उन पंध सां, पर हिनखे को माण्हू छेणो कोन पियो मिले। परे खां हिन ॾिठो सुभान अल्लाह, हिकिड़ो झंगल ॾिसण में अचे थो हिन नहर जे कपर सां। पर हाणे ठीकु आहे, हिन झंगल ताईं वञा थो, ॾिसां त हिते भला छा आहे, मन के हिते घर हुजनि या को ॻोठु हुजे, मतां हे अंब कंहिंजो किरियो हुजे त हीअ पराई अमानत आहे, कंहिंखे उहा मां ॾियां। वॾो ज़बरदस्त छोकिरो साईं, ईमानदार माण्हू हो। हकले उन झंगल वटि आयो। जंहिंमहिल हिनखे परे खां उहो झंग पियो ॾिसिजे, पर जहिड़े वक़्तु भरिसां आयो त उते हिकिड़ो तमामु ज़बरदस्त वॾो हिकिड़ो बाग़ हुजे, जो माना 40-50 पंहिंजो जरेब में बाग़ हुजे। सो उन में हर फ्रूट, हर वण हुजे। उते जेॾीमहिल उन वण हेठां अचे पहुतो त उन अॻियां वञे त ॾिस सुभान अल्लाह, हिकिड़ो हमराह वेठो आहे टाप ते, पर बाग़ खां ॿाहिरि वेठो आहे, पर हिन नहर जे रस्ते ते वेठो आहे। हिनखे अंब खीसे में पियो। हिन वञी उन हमराह खे सलाम कयो त
चाचा सलाम वालेकुम त हुन चयो बाबा मालेकुम सलाम। त हिन छोकिरे पुछियुसि चाचा तूं केरु आहीं ऐं तूं हिते कहिड़े हिसाब सां वेठो आहीं रस्ते ते, तुंहिंजो भला कुझु वियो त कुझु कोन्हे? त उन चयो बाबा मुंहिंजो त कुझु कोन वियो आहे, मां जेको आहियां सो बादशाह आहियां ऐं हीउ जेको बाग़ ॾिसी थो इहो सॼो सारो बाग़ मुंहिंजो आहे। पर इन बाग़ में कुझु का हेरा फेरी आहे, गैबात रहंदी आहे, पोइ उन करे असां हिन बाग़ में अंदरि कोन वेंदा आहियूं, बाक़ी ॿाहिरों मां ईंदो आहियां चकर हणी ॾिसी हलियो थो वञा। पोइ जॾहिं उहो टाइम थो थिए त हर फ्रूट पंहिंजो फ्रूट झले थो, सो बि असां वॾी मुश्किल सां उहो फ्रूट मेड़े करे खणी ईंदा आहियूं। बाक़ी हिकिड़े माण्हूअ जी जाइ न आहे जेको हिकिड़ो ॼणो वञे इन बाग़ में। चईं सुभान अल्लाह, हाणे मुंहिंजा हवाल ख़ैर इहे आहिनि त मां हिकिड़ो ग़रीब छोकिरो आहियां, मुंहिंजो पीउ कोन्हे बाक़ी अमर आहे। पोइ फलाणे शहर में मां मज़ूरी कयां पियो, पोइ ईअं घुमण फिरण जे शौक़ सां इन नहर ते आयुसि। पोइ उते मां इन नहर ते वेठो हुउसि जीअं तूं वेठो हुई। पोइ नहर ते वेठे वेठे हंधि पोइ हिकिड़ो अंब लुढ़ंदो पियो आयो। पोइ उहो अंब मूं खयूं वरितो उन नहर मूं, पर मूं दिलि में सोचियो त हीउ अंब कंहिं ग़रीब जो मथां किरी पियो हुजे, या मानीअ खां हथ मूं छॾाए वियो अथसि। पोइ इहो अंब जेकॾहिं मां उनखे पंहिंजी अमानत पहुचायां त तमामु अलाह बि राज़ी थींदो ऐं हिन ॻाल्हि में ॾाढो फस्ट क्लास कमु थी वेंदो। पोइ उहो अंब खणी साईं मां उतां हलियो आहियां। पोइ वॾो पंधु कयो आहे, हाणे हिन जाइ ते मां पहुतो आहियां, तव्हां मूंसां मिलिया हो, तव्हां पंहिंजे बाग़ जी तारीफ़ या कई मूंसां। अंब मूं वटि हीउ आहे जेको ॾिसो मूंखे हथु आयो आहे। पोइ अंब खणी साईं उन बादशाह खे ॾिनई। बादशाह चयो भाई त अंब जेको आहे सो मुंहिंजे हिन वण जो आहे, जेको अधु पासो ॾिसींदो त तूं नहर में आहे, अधु पासो ॿाहिरि आहे बाग़ ॾे। इहो हितां को किरियो आहे अंब जेको रुढ़ंदो आयो आहे, कंहिं ॿिए माण्हूअ खे हथु न आयो आहे, तव्हांजे हथ में अचे वियो। पर तव्हांजे ईमान खे शाबस आहे जो तव्हां इहो अंब खणी ऐं मूं वटि पहुचायो आहे। अचे तुंहिंजी वॾी महिरबानी। हाणे जे तोखे इहो अंब खपे त तूं खाई सघीं थो, और मां तोखे इजाज़त ॾियां थो। चईं न, अंब इहा तव्हांजी अमानत आहे, जेको आहे सो हीउ अंब तव्हां वठो। बादशाह दिलि में ख़्यालु कयो सुभान अल्लाह, अहिड़ो छोकिरो ईमानदार ऐं हेॾी वॾी ॻाल्हि आहे, सो मूंखे बि को माण्हू कोन्हे, छो न मां हिन छोकिरे खे पाण वटि रखां ऐं पघार ॾियांसि त मुंहिंजो कमु करे त बहितरु आहे। छोकिरे खां पुछियईं बाबा साईं पोइ तूं कंहिं मज़दूरीअ जे तलाश में आहीं त तोखे मां मज़दूरी ॾियां, मूं वटि कमु कंदे? चई साईं तव्हांजो राज़ आहे, जेकॾहिं मां हिकिड़ो ग़रीब मिसकिन माण्हू आहियां, मूंखे तव्हां संभालींदो त मां तव्हांजो कमुकारु कंदुसि। बादशाह हिनखे चयो त तूं रखियलु आहे ते मां बादशाह आहियां, हीउ मुंहिंजो बाग़ आहे, पर इन बाग़ में अकेलो मां बि कोन वेंदो आहियां, न को अकेलो तोखे ई छॾींदुसि त तूं हिन बाग़ में अंदरि वञी घुमी फिरी अचु या को कमु कर। बाक़ी तोखे मां वठी थो हलां पंहिंजे घर, उते मुंहिंजो ओताक आहे, भलो बंगलो लॻो पियो आहे, उते तुंहिंजी रहाइश आहे। को बि कमुकारु जॾहिं थियो तॾहिं मां तोसां पाण गॾिजी ईंदासीं, पोइ हिक खां ॿ ॼणा थींदासीं, पोइ हिन बाग़ में कहिड़ो बि कमु हूंदो त उहो असां करे सघूं था। चई साईं ठीकु आहे। बादशाह हुन छोकिरे खे वठी सिधो पंहिंजे ॻोठु आयो हवेलीअ ते। ॿाहिरों दरवाज़े खां वॾो बंगलो लॻो पियो ओताक जो, उन में छोकिरे जी रहाइश कयईं। बाबा हीउ तुंहिंजो कमिरो आहे, हिते तुंहिंजो रहणु आहे, मानी टिकी सभु ॻाल्हि तोखे पंहिंजे हिसाब सां मिलंदी। बाक़ी त तोखे कमु इहो ई आहे, तूं हिन बंगले जी थोरी घणी देखभाल कंदो। चईं हाज़ुर। छोकिरो साईं हुन बंगले जी देखभाल ई कंदो पियो रहे।
राति जो बादशाह ऐं छोकिरो पाण में कचहरी कंदा। बादशाह खे चयईं साईं अक्सर इहा ॻाल्हि मूंखे तूं ॿुधा त हिन बाग़ में कहिड़ो पिरामल आहे। चयईं बाबा हिन बाग़ में हिकिड़ो देह थो रहे सो तमामु ज़बरदस्त ॾींगो आहे ऐं माण्हुनि सां माण्हू को बि एॾे वञे थो हिकिड़ो माण्हू त उनजो या हथु फिरी थो वञे या का ॼंघ फिरी थी वञे या कंधु फिरी थो वञे या अखियूं फिरी थियूं वञनिसि पोइ उहो माण्हू सही नथो अचे। अहिड़े हिसाब सां मुंहिंजो बाग़ कुझु ॻरो आहे। चईं हाणे इनशा कोशिशि मां कंदुसि ऐं जेको आहे सो फतेह रब साईं ॾींदो। पर मुंहिंजो हिकिड़ो चवणु आहे त जीअं तोखे मां चवां तीअं तूं कर। चईं बाबा साईं जीअं तूं चवंदे तीअं मां कंदुसि। चईं मूंखे हिकिड़ा जेको आहे सो छॼ हिकिड़ा 4 वठी ॾे। छॼ साईं उहे हूंदा आहिनि जंहिंमें अन्न औरतूं घणियूं करे छंडे घर में साफ़ु करे पोइ पहिराईंदियूं आहिनि पोइ उनखे छॼ चयो वञिबो आहे। पोइ उहे मूंखे 4 हिकिड़ा छॼ वठी ॾे ऐं ॿिया जेके हारी हरकाईंदा आहिनि काठ जो पोइ उन में हिकिड़ा घोॿा हूंदा आहिनि लोह जा अहिड़ा मूंखे हिकिड़ा 4 पंहिंजो वठी ॾे। घोॿा बि पोइ जेको आहे मां कोशिशि कंदुसि इन देह सां हिसाबु किताबु रखंदुसि ऐं पोइ मां इन सां हिकु ॿ राति ॻाल्हाईंदुसि देह सां पोइ जेको ॾिसूं छा थो थिए। हाणे बादशाह जे अॻियां देरि कान थी। बादशाह हिनखे अहिड़ा हिकिड़ा 4 वॾा लोह जा घोॿा ठाराए ॾिना ऐं छॼ बि 4 वठी अचे ॾिनईंसि। जेॾीमहिल सिजु लथो त बादशाह खे चयईं साईं हाणे अॼु राति सॼी राति मां उन बाग़ ॾे हूंदुसि ऐं हेॾे कोन ईंदुसि। तूं मुंहिंजो इंतज़ारु न कजांइ बाक़ी सुबुह वारे टाइम ताईं इंतज़ारु कजो। जेकॾहिं मां जहिड़ो हूंदुसि त मोटी ईंदुसि। वरी जे मरी वियुसि मूंखे देह खाई वियो त पोइ घोड़ी जान जतनदऊं। चई साईं चङो ठीकु आहे बाबा तव्हांजी मर्ज़ी मां त तोखे झलियां थो त हेॾे तूं राति जो तुंहिंजो वञणु बेकार आहे। चई न मां वेंदुसि मूं तुंहिंजो नीमक खाधो आहे ऐं मां पंहिंजे तरफ़ खां वॾी कोशिशि कंदुसि। अब उहे 4 छॼ खणी 4 घोॿा खणी वञी सिरकी ऐं उन बाग़ जे पासे में वञी वेही रहियो। जॾहिं को राति जो 10, 11, 12 लॻे जो टाइम थियो त अंदरि बाग़ में टहक आया वठी खिलणु शुरू थियो ऐं टहक पिया अचनि त हिन दिलि में सोचियो त इहो देव आहे। पोइ कंहिंसां बि टहक ॾिए थो बाक़ी जेको आहे सो इन ई जाइ ते देव आहे नज़दीक आहे मूंखे। पोइ हिन छा कयो उहो छॼ जेको आहे फेराए वठी जो देह जे अॻियां वञी छॼ किरियो त देह जा दिमाग़ खुली वियो त हीउ छा आहे। देह उहो छॼ खणी हथ में ऐं देह चयो त हीउ छा आहे त उन छोकिरे आवाज़ ॾिनुसि त इहे मुंहिंजा कन आहिनि। देह चयो मार भैंसां मां देह आहियां पर हेॾा मुंहिंजा कन कोन्हनि ऐं हे जेको जंहिंजो हेॾो कन आहे इहो जेको वॾी हिकिड़ी इबरत शइ हूंदी। देह साईं चुप करे वरी हिन छा कयो जो फेराए ऐं हिकिड़ो घोॿो हिकिड़ो लोह जो हुजे जेको 3-4 फुट खनि हुजे वञी जो उहो घोॿो लोह जो हुनजे अॻियां किरियो त वरी उहो देह छा कयो लोह जो घोॿो हथ में खणी ऐं चयईं अबा हीउ भला छा आहे। चयईं बा हे मुंहिंजो ॾंत अथई। देह चयो मार भैंसां हेॾा जंहिंजा ॾंत आहिनि त हे त मूंखे खाई वेंदो। सो हाणे जेको आहे सो मां हिनखे छा चवां। साईं हाणे देह चुप करे वेही रहियो त हिन जेको आहे वरी फेराए हिकिड़ो ॿियो छॼ होॾे उछलायो वरी उहो देह खयो त देह ॾिसी ऐं चयसि त बा हे वरी ॿियो बि तो कन मूं ॾे पटे मोकिलियो आहे। चयईं हा
मां हिकिड़ी अहिड़ी इबरत शइ आहियां जो मूंखे 7 सिर आहिनि, हिकिड़ो सिर न आहे, 7 सिर आहिनि। हाणे हिकिड़े सिर जा कन पटे तोॾे मोकिलियानमि, अञा 6 सिर पोइते रहिया पिया अथव, पर मां पहुचंदुसि तो ताईं त तूं मुंहिंजे लाइ ॻोल्ही। वरी हिन फेराए फेराए साईं हिकिड़ो लोह जो ॾंदु ॿियो उछलायो त दे हिनखे ॿाहूं ॿधियूं, अबा तोखे जेको घुरणो आहे सो घुर, बाक़ी मुंहिंजे खाइण मूं तोखे हथु छा ईंदो। चई हा, जेकॾहिं तूं इहा पंहिंजी हार मञी थो त मुंहिंजो इहो तोखे चवणु आहे त केतिरा साल तूं हिन बाग़ में रहियो हुई ऐं वेठो हुई, पर अॼु तुंहिंजे मथां बि बणिजी आई आहे। महिरबानी करे इन बाग़ मां निकिरी वञु ऐं हितां पंहिंजो डेरो पट, पोइ ॿिए हंधि जिथे खपई तिथे वञी रह। मां तुंहिंजो दुश्मन न आहियां, पर हिते रहंदे त पोइ तुंहिंजो मां दुश्मन आहे। देह साईं वाइदो कयो हिन सां त राति जा 4 पर अॼु मूंखे छॾ, बाक़ी सुभाणे जे टाइम में मां हितां लॾो खणंदुसि, पंहिंजो डेरो पटींदुसि ऐं जेको आहे सो मां हिन मुल्क ॾे मूं हलियो वेंदुसि। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे, वचन आहे, मूंखे पंहिंजे मुर्शिद जो कसम आहे। अॻे साईं वाइदा इक़रार थींदा हुआ, जा को कसम को मुर्शिद जो खणंदो हो त उहा माना ॻाल्हि मुकी वई, उन ते माना पक सम्झ त उहा ॻाल्हि थींदी। छोकिरे चएसि ठीकु आहे, सुभाणे मां हिन बाग़ में अचे घुमंदुसि राति जो, जेकॾहिं मूंसां का बि तो चालाकी कई या कुझु बि कई त पोइ पाण सम्झी थो, पोइ मां तोसां घटि न कंदुसि। साईं ठीकु आहे, उन्हनि जा वाइदा इक़रार थी विया। सुबुह थी वियो, छोकिरो बिस्मिल्लाह करे मोटी वञी बादशाह सां मिलियो, बादशाह खे सलाम वञी कई। बादशाह चयो वालेकुम सलाम, भणा ख़ैरु सलाम सां मोटी आहीं, मूंखे त साह ई कोन त अलाह ख़ैरु कोन दे हिन खाई न वञे किथे। चइसि दे कोन खाईंदो, पर दे अॼु उते बाग़ मंझूं लॾो खणी ऐं पंहिंजे मुल्क ते हलियो वेंदो, कॾहिं बि वरी बाग़ में न ईंदो। इहो मूंसां वाइदो वचन कयो हुई। त ॾाढा हुन बादशाह भाकुर पातसि, वारे वाह, तूं एॾो बहादुर जवान आहीं जो राति जे 4 पहरनि में ऊंदाही राति में वञी ऐं उन देह सां तो जंग कई आहे ऐं उन देह खे मञायो अथई। बेशक तूं बहादुर माण्हू आहीं ऐं तुंहिंजे मथां मुंहिंजो साथ आहे, कंहिं बि ॻाल्हि खां घबराए न। साईं सॼो ॾींहुं ख़ैर सां गुज़रियो। ॿी राति ते उन बादशाह खे वठी सॼे बाग़ में वञी बादशाह खे चई तूं बाग़ में राति सॼी घुम रहो अंदरि, मां ॿाहिरों थो वेहां, जेकॾहिं का बि शइ हूंदी ऐं तोसां का चुरांद कई त उनजे लाइ मां ज़िम्मेवारु आहियां। बादशाह अंदरि बाग़ में लही वियो, ॾाढो घुमी फिरी अचे पियो, पर ॾाढो बादशाह खे सुकून नज़र पियो अचे ऐं देह सो त निकिरी वियो। जॾहिं किथां बि जेका मुश्किल हल थी वेंदी आहे त उन माण्हूअ खे दिली पंहिंजी ॿोलींदी आहे त मुंहिंजो ॾाढो हिन महिल मूंखे फ़र्क़ु आहे ऐं घुमण थो अचे, मज़ो थो अचे। घुमी फिरी बादशाह मोटी आयो छोकिरे वटि। छोकिरे खे चयईं 2-4 कलाक मां बाग़ में घुमियो आहियां, पर का बि शइ अहिड़ी मूंखे नज़र न आई आहे ऐं मूंखे एतिरी इहा सम्झ में ॻाल्हि अचे थी त बाग़ में ॾाढी फ़रहत लॻी पिया, ॾाढो मज़ो आहे, का बि शइ न आहे। बादशाह खे चयईं रखोला ते दे वियो लॾो खणी, हाणे जेको तुंहिंजो हुकुम काम हुजे त तूं उहो कर त मां साईं उन कम सां लॻां। चयईं हा, हुकुम काम इहो आहे त हीअ नार आहे, इन नार खे 2-3 साल थी विया आहिनि, मुंहिंजो बाग़ किथे साओ थिए थो, किथे सुको पियो। हाणे इन खे बाबा साईं गेड़ींदे ऐं पाणी निकिरंदो, पाणी बाग़ खे ईंदो त बाग़ मुंहिंजो गुल गुलज़ार थी वेंदो ऐं पोइ उन मज़ूरीअ मां तूं बि खाइजां, मां बि खाईंदुसि, तोखे मां कोन छॾींदुसि। छोकिरे चयो साईं मूंखे इहा ॻाल्हि क़बूलु आहे। बादशाह हल्की फुल्की उते साईं हिनखे जाइ ठाराए ॾिनी उन बाग़ में। हाणे उहो छोकिरो उन बाग़ वटि रहियो पियो आहे ऐं उहो जेको आहे पाणी नार हकलींदो रहे थो। पोइ 2-3 ॾींहंनि में 15 महीनूं, 2 ॾींहं गुज़रिया, 5 ॾींहं महीना त साईं उहो बाग़ साओ थियो, तमामु गुल गुलज़ार थी वियो। वॾो बादशाह खे मज़ो आयो, चए सुभान अल्लाह, अदा तो वाह जो बाग़ खे सिंगारियो आहे ऐं वाह जो बरसायो अथई ऐं वाह जो तो पाणी ॾिनो आहे, सॼो बाग़ मुंहिंजो गुल गुलज़ार थी वियो आहे।
हाणे जेको आहीं बाग़ लहंदो इन मुंहिंजा अधु रक़म तूं खणंदे फ्रूट खपाईंदासीं जेको ऐं अधु पोइ मां खणंदुसि अलाह कंदो तुंहिंजो बि कमु थी वेंदो तुंहिंजा मतिलब बि थी वेंदा असांजो बि किसो पियो हलंदो चइसि मूंखे इहा ॻाल्हि क़बूलु आहे। बादशाह हिन सां ॻाल्हाए ॿोलाए राति जो घरु आयो अचे पंहिंजो ॾाढो खाई पी ऐं वञी पंहिंजे राणीअ सां गॾु खट ते वेठा ऐं कचहरी करणु लॻा त उन पंहिंजे घरवारीअ राणीअ खे हर हवालो ॿुधाईंदो हो। पोइ राणी पुछंदी हुअसि त कर ख़बर उहो छोकिरो ख़ुशि आहे ॼा ख़ुशि आहे। पर बादशाह जो साईं ने छोकिरे ते एतिरो को राज़ थी वियो जो उन बादशाह खे पुट जो औलाद कोन हो बाक़ी न्याणी हिकिड़ी हुयसि तमामु हिकिड़ी ख़ूबसूरत परनि जहिड़ी सुहिणी हुरनि जहिड़ी हुजेसि त उहा छोकिरी हिन वटि हुजे। हाणे मजबूर थी इहे ॻाल्हियूं सभु सोचे अदा हाणे मां कंहिंसां रिश्तो करणु चाहियां या कंहिंसां कयां। पंहिंजे ज़ाल सां सलाह कई त एॾो वॾो छोकिरो ईमानदार आहे ऐं एॾो वॾो बहादुर आहे जंहिंखे पीउ न आहे अमड़ पंहिंजी उन पंहिंजे मुल्क ते छॾे आयो आहे सिर्फ़ु उहा अमड़ अथसि। सो मुंहिंजी दिलि ईअं ई चए त जेकॾहिं पंहिंजी धीअ सां इन छोकिरे खे ॾियूं त ॾाढो कमु बहितरु थी पए। संदसि घरवारी इहा ॻाल्हि सोचे करे ऐं पंहिंजे मुड़ुस खे चयो त बेशक इहा तुंहिंजी ॻाल्हि सही आहे ऐं एॾो वॾो छोकिरो ईमानदार आहे ऐं असांखे ईमानदार माण्हूअ जी ज़रूरत आहे त अहिड़ो माण्हू हुजे जो असांजे बादशाह आहियूं असांजे घर में छा न रखियो आहे हर शइ रखियलु आहे। पोइ अहिड़ो हुजे ईमानदार माण्हू जेको असांखे बि संभाले ऐं असांजे पंहिंजे कारोबार खे बि संभाले। त इन्हनि पाण में सलाह करे ऐं सुबुह जो बादशाह उन बाग़ में वियो उन पंहिंजे नौकर वटि उन छोकिरे वटि मानी बि खई वियुसि सलाम बि कई ॾाढो हुनखे मानी खाराए ऐं कचहरी करे ऐं बादशाह उन छोकिरे खे चयो अड़े छोकिरा तुंहिंजी मां शादी करायां त उन छोकिरे चयसि मां त तोखे अलाए छा बि महिल सम्झां थो। बादशाह हिनखे भाकुर पाए ऐं चयो बाबा मां पंहिंजे सच्चे नियत सां चवां थो त तूं शादी करणु चाहीं थो त मां तुंहिंजी शादी करायां। पोइ हिन चयो साईं तव्हांजो बिल्कुलु राज़ आहे मूं ते अहिड़ो ई राज़ आहे त शादी जे तूं मुंहिंजी कराईंदे त मां राज़ी आहियां। जंहिंजे लाइ साईं छोकिरो इन पंहिंजे ॻाल्हि ते मुकमिल बीह रहियो। बादशाह बि इन ॻाल्हि ते पको बीह वियो। हुन वाइदो कयो बादशाह सां पर बादशाह चयो दादा ॻाल्हि इहा आहे शादी तोखे मां पंहिंजी धीउ थो ॾियां मुकमिल तौरु तूं असांजो बचो बि ऐं माण्हू बि थींदे ऐं मां पंहिंजी धीउ तोखे ॾींदुसि पोइ तुंहिंजी रास पकी सॼी उमिरि मूं वटि ई थींदी। चई हाणे ठीकु आहे पर बादशाह हिनखे चयो अदा मुंहिंजी धीउ जेका आहे सा ॼंघ खां मंडी आहे उहा ॼंघ खां मंडी आहे ॼंघ खां पोइ मंडी ठही ऐं अखियुनि खां बि अंधी आहे अखियुनि खां बि अंधी आहे ऐं रंग जी बि कारी आहे मुश्किल आहे तमामु वधि कारी आहे जीअं की मथे जा वार हूंदा आहिनि ईअं आहे। तूं हाणे इन ॻाल्हि ते बीह ऐं मुंहिंजे धीउ सां शादी करी त मां तोखे ॾियण लाइ तयारु आहियां। जंहिंजे लाइ छोकिरो वॾो परेशान थी वियो। बादशाह खे चई ठीकु आहे तव्हां हलो राति घर मां बि राति ओॾांहुं ईंदुसि पोइ इहो तव्हांखे मां राति हवालु ॾींदुसि या मिसाल वर्दी ॾींदुसि। बादशाह थांव खयूं मानी वारा हलियो आयो घर अचे उन पंहिंजी ज़ाल सां मिलियो राणीअ सां राणीअ पुछियसि कर ख़बर छोकिरो ख़ुशि आहे हा छोकिरो ख़ुशि आहे। छोकिरे खे हवाला ॾिनई चई हा हवाला ॾिनामांसि पर छोकिरे खे मूं हवाला हिन तरीक़े जा ॾिना आहिनि। राणीअ चयोसि हाणे उहा तुंहिंजी मर्ज़ी आहे चई हा मूं अहिड़े हिसाब सां। अब राति थी छोकिरो आयो बादशाह वटि बादशाह न पुछणु लॻो हा बाबा साईं तव्हां पंहिंजो फ़ैसिलो कहिड़ी जाइ ते बीहारियो। चई बादशाह सलामत हाणे ॻाल्हि इहा आहे त मूं तो वटि 6 महीना थी विया आहिनि मज़ूरी कई आहे या 12 महीना थी विया आहिनि मूंखे कुझु पैसा ॾे त
त मां ॻोठु वञा ऐं तोसां इहो मुंहिंजो वाइदो वचन आहे त मां मोटी ईंदुसि। बरातियूं ॻोठु पहुंदियूं, मां अमड़ सां सलाह कयां, 5 रुपया मां पंहिंजी माउ खे बि ॾियां ऐं पोइ जेको आहे मां सलाह करे पोइ मोटी ईंदुसि। बादशाह चयो ठीकु आहे। बादशाह सुबुह जो हिनखे 10-20 हज़ार रुपया ॾिना। छोकिरो हुन बादशाह खां मोकिलींदे ऐं राही थियो, सिधो अचे पहुतो ॻोठु, अचे पंहिंजे माउ जे क़दमनि ते किरियो, पंहिंजे माउ जे क़दमनि खे चुमियूं ॾिनई, माउ खे पैसा ॾिनई। खेर ॾाढो ख़ुशि थी हिनजी अमड़ बि। आला वेठा, राति थी वई। कचहरीअ कंदे कंदे उन छोकिरे उन अमड़ खे हवालु ॾिनो त अम्मा चई जीअ बा की अम्मा हीअं मां अहिड़े तरीक़े सां फलाणे मुल्क में मज़ूरीअ ते वियो पोइ हिकिड़े बादशाह जे हथ में अचेसि। घणो कुझु उन सां मूं डूंगर बादशाह सां ॾोरियो। पोइ हाणे टाइम सुठो गुज़री वियो। उन मां मोकिलाए मूंखे पैसा बि ॾिनई पंहिंजे मज़ूरीअ जा, पर मूंखे ओॾे वापसि वञिणो आहे छो जो बादशाह सां मुंहिंजो कौल इक़रार आहे। बादशाह चयो ॿियो माण्हू मां पाण वटि न रखंदुसि ऐं तो जहिड़ो ई माण्हू मूंखे खपे। सो अमड़ मां हिकिड़ी बार राति तो वटि आहियां ऐं वेंदुसि। ऐं अमड़ मां ॿियो अर्ज़ु हिकिड़ो इहो थो कयां त बादशाह मूंखे चयो त तूं शादी कर। सो मां उन ॻाल्हि ते मुकमिल बीठुसि ऐं हुनखे चयुमि त साईं मां शादी कंदुसि। पोइ अहिड़े हिसाब सां बादशाह मूंखे चयो त ॿिए हंधि तुंहिंजी शादी कोन कराईंदुसि, मूं वटि न्याणी आहे धीउ, उहा तोखे ॾींदुसि, पर ॼंघ खां पोइ मंडी आहे, अदा ऐं अखियुनि खां बि अंधी आहे ऐं रंग जी बि सफ़ा कारी आहे। तो अलाह करे जे तोखे वणे ऐं पंहिंजो दिलि मन सोच जे तूं इन ॻाल्हि ते बीह तॾहिं पोइ मां तोखे उहो उन सां शादी करायां। पोइ उन बादशाह खे मां आसिरो ॾेई आयुसि इहो ई त मां पंहिंजी अमड़ सां सलाह कयां। पोइ जे मूंखे अमड़ इजाज़त ॾिनी त पोइ मां हाज़िर कंदुसि। त हाणे तोसां मूं इहा सलाह कया तूं अमड़ ई, तुंहिंजो इरादो छा आहे? उहा माई वॾे जुग जी हिनजी माउ ख़ैरु पुट खे चयईं अबा हाणे आराम कर, निंड कर, सुबुह जो सोचे वीचारे मां तोखे इहा वर्दी ॾींदसि। माई चाढ़ी वॾे जुग जी, राति जो सुबती वञी पंहिंजे हंधड़े में, पर हिनखे निंड कान पई अचे, रुॻी इन पुट जे ॻाल्हि खे ऐं बादशाह जे ॻाल्हि खे पई सोचे ऐं वीचारे। पर माईअ दिलि में सोचियो त हेॾो वॾो बादशाह हुआ ऐं इन बादशाह जे घर में माई बि भली हूंदी, सो शायदि मतां थी सघे इहे के सोठा हुजनि या के ॿुझारतूं हुजनि या का ॻाल्हि हुजे। सो सुबुह जो मां पुट खे चवां त तूं इहा ॻाल्हि क़बूलु कर बसि। भला जेकॾहिं अहिड़ी हूंदी त पोइ बि बादशाह जे घर में शादी थींदसि ऐं वक़्तु त सुठो गुज़रंदुसि पियो सॼी उमिरि। सुबुह थियो, बादशाह साईं अमड़ हुनजी उथी निंड मूं, ॾाढो नाश्तो वास्तो तयारु करे पुट खे बि कराईं ऐं ॾाढी पाण में कचहरी कयनि। ऐं पुट चयसि अम्मा हाणे अॼु मुंहिंजो वापसी वञण जो ॾींहुं आहे ऐं हाणे जेको आहे तो मूंखे कहिड़ी सलाह थी ॾी? चई अबा मुंहिंजी सलाह इहा अथई तूं बादशाह सां वञी हा कर। बादशाह खे जवाबु न ॾिजां त मां शादी नथो कयां। पोइ भली ॼंघ खां मंडी आहे या अखियुनि खां अंधी आहे या वरी मिसाल रंग जी कारी आहे त बि असांखे क़बूलु आहे। चयो मां हा जी तुंहिंजो अमड़ जो जेको हुकुम उहो मां जेको आहे सो उन ॻाल्हि ते बीहंदुसि। हा मुंहिंजो हुकुम इहो आहे। माउ खां मोकिलाए पहिरें पोइ हथ पेर माउ जा चुमी ऐं साईं वापसि पंध खे वॼाईं, सिधो अचे बादशाह वटि निकितो। बादशाह बि हिनखे वॾो कुर्ब ॾिनो ज़बरदस्तु ऐं ॾाढो खाराए पियारे। राति जो कचहरी जेॾीमहिल थी त हिन खां हाल वाल वरितईं त बा तुंहिंजी अमड़ ख़ुशी? चई हा बा मुंहिंजी अमड़ ख़ुशी। ख़ुशि थी भला 4 पैसा ॾिनईसि 5 रुपया। चई ॾाढो ख़ुशि थी, तव्हांखे साईं दुआऊं पई करे त अलाह तव्हांखे हिन बादशाह खे रब साईं हयाती ॾींदो जो अबा तोखे पंहिंजी मज़ूरी पूरी ॾिनी अथई। अच्छा जी हा। पोइ ॿियो हवालु तो भला कयुसि शादीअ वारो? चई हा मूं उहो कयोमांसि। पोइ उनजे लाइ तव्हांजे माउ कहिड़ी वर्दी ॾिनी? चई मुंहिंजी अमड़ मूंखे चयो त बादशाह खे वञी चयो त इहो रिश्तो असांखे मंज़ूरु आहे। ॾाढो बादशाह ख़ुशि थियो। चई शुक्र अल्हम्दुलिल्लाह इहो रिश्तो मुंहिंजो तो बि मंज़ूरु कयो
ऐं तुंहिंजी अमर बि मंज़ूरु कयो। हाणे बाबा साईं तुंहिंजे शादीअ जी तारीख़ ॿधंदासीं ऐं पंहिंजो पोइ तूं वञी पंहिंजी अमर खे वठी अचु हेॾे। टप टाड़ी बि सभु पंहिंजा खणाए अचु कंहिं गाॾीअ ते। त तुंहिंजी शादी बि हिते थींदी, सभु ॻाल्हि हिते थींदी, त तुंहिंजो ओॾे वञण जी या रहण जी ज़रूरत न आहे। चई साईं जीअं तव्हांजो हुकुम बादशाह। सुबुह थियो, साईं नौकरनि चाकरनि ॿियनि वज़ीरनि सां बि सलाह करे पंहिंजी घरवारीअ सां सलाह करे हिन एका महीने जी 21 तारीख़ जे लाइ उहा तारीख़ ॿधी वई। बादशाह पंहिंजी छोकिरी जेका वनवाह में विहारी ऐं जेको हिनखे चयईं बाबा हाणे तूं वञु पंहिंजी माउ खे वठी आ, पंहिंजा टपड़ खणाया, इहा जेका जॻह ठही पई आहे इन जा ताला खोले वञी पंहिंजो घर में वेहो, पोइ शादी कजां, पोइ मुंहिंजी न्याणी बि वठी वञी पंहिंजे घर में वेहजां, बाक़ी ॿियो कमकार देखभाली जेका आहे असांजी सो तूं कजां पियो। चईसीं हा हाज़ुर। त वरी बादशाह हिनखे 10-20 हज़ार ॾिना, हकले अचे पंहिंजी माउ वटि पहुतो, अमर सां हवालु कई। चई अमा बादशाह ॾाढो राज़ी थियो, बादशाह तोखां बि कोन पुछो आहे, बादशाह तारीख़ ॿधी छॾी। चवा कहिड़ी तारीख़ ॿधी? चई अमा हिन महीने जे अॼु 20 तारीख़ आहे, 21 तारीख़ असांजो प्रोग्राम आहे ऐं पंहिंजो तारीख़ ॿधी अथई, सॼो काबाड़ो उहो कंदो, विहांउ शादी जेको कुझु थियो सो उनजे मथां ख़र्चु आहे। मूंखे चए थी त पंहिंजी माउ खे बि वठी आ ऐं जेके तुंहिंजा हंध टपड़ आहिनि से बि खणाए अचां। मां असां वटि ॿियो ग़रीबाणो हाल आहे, इहे खटूं आहिनि, ॿ बिस्तरा ऐं हिकिड़ो दिलो को मटु पाणीअ जो सो इहो को कराए अचां का गाॾी त उन चढ़ो त बिस्मिल्लाह करे हाणे हलूं ओॾां। अमर चयो बाबा बिल्कुलु मां राज़ी आहियां, तूं कराए अचु गाॾीअ जी। अचे बादशाह वटि साईं पुॻो, लॾड़ो खणी पंहिंजी माउ खे बि वठी आयो। बादशाह हिनखे चाबी ॾिनी, भली जॻह ठही पई हुजे, उन जॻह खे खोले तालो वञी अमर खे विहारियईं, पंहिंजो खटूं हंधड़ा बिस्तरा सभु कुझु फज़िलत सां ठाहे रखियनि ऐं अहिड़े हिसाब सां वक़्तु गुज़री वियो। विहांउ जी तारीख़ूं अचे वियूं। जॾहिं जो शादी थी उन छोकिरे जी त साईं उहा सॼी निकाब में उहा छोकिरी बंदि हुजे, सरफ रुॻी अखियूं ॾिसे पियो, बाक़ी ॿियो कुझु बि न पियो ॾिसे। शादीअ कए खां पोइ बादशाह हिन चयो बाबा हाणे तुंहिंजी ज़ाल आहे, पंहिंजे घर वठी वञ। हाणे जॾहिं इहा जीअं राज रश्मी हूंदी आहे, पंहिंजी ज़ाल वठियूं ऐं अचे पियो त अॻियां दरवाज़ो हुजे, उन चाउठ अथऊं जीअं तूं असां टपंदा आहियूं चङो भलो माण्हू, ईअं छोकिरी बिरांग भरे ऐं टपी आई ख़ैर सां। त हिन छोकिरे पोइते ॾिठो त बादशाह त मूंखे चयो त ॼंघ खां मंडी आहे, हीअ त छोकिरी त हिनखे बिल्कुलु सही आहे मुंहिंजी ज़ाल। वरी जॾहिं घर वञी पहुतो त हिन जो रोबो खोलराई मुंहं वारो खणी जो ॾिसे त सुभान अल्लाह, हीअ त सोन जहिड़ी छोकिरी आहे, जंहिंजे मुंहं मज़ो सोन जीअं ॿरंदो आहे पियो, ईअं सॼी चांडुराण लॻी पई आहे, हेॾी वॾी छोकिरी सुहिणी। बादशाह मूंखे कीअं चयो त हीअ अखियुनि खां बि अंधी आहे ऐं रंग खां बि काणी आहे। हलो साईं हाणे माने पंहिंजे ज़ाल खां पुछणु लॻो त तुंहिंजे पीउ जेको आहे सो मूंखे हीअं छो चयो? चयईं त मुंहिंजे पीउ तोखे इन करे चयो हो त ॼंघ खां मंडी आहे ऐं अखियुनि खां अंधी आहे ऐं रंग जी कारी आहे, जो अॼु ॾींहं ताईं मुंहिंजी धीउ ॾे कंहिं बि न निहारियो आहे। तोखे इन करे चयईं त मां जीअं ॼाई आहियां तीअं इन बंगुले मंझि नंढी थी वॾी थी आहे, कॾहिं बि ॿाहिरि कान निकिती आहे बिरांग भरे, तॾहिं मुंहिंजे पीउ तोखे चयो त ॼंघ खां मंडी आहे, तो सम्झो न। ऐं तोखे चयईं त रंग खां कारी आहे, मुंहिंजो को बि हितां माण्हू जेको आहे सो मुंहिंजी धीउ खे न ॾिसंदो आहे, छो जो अहिड़ी ख़राबु आहे, छो जो मूंखे कंहिं ॾिठो ई कोन्हे त मां कंहिंखे कीअं पिसंदो अचां, उनजे लाइ बाबे तोखे चयो त रंग जी कारी आहे ऐं अखियुनि खां अंधी आहे, उनजे लाइ तोखे चयो हुअईं त को माण्हू मां पीउ आहियांसि बिना मुखों सवाइ मुंहिंजे धीउ कोन ॾिठो आहे, तॾहिं अखियुनि खां अंधी। हाणे तुंहिंजो अहिड़ो भाॻु वक़्तु भलो थी वियो जो अहिड़ी तूं मां बादशाह जी धीउ आहियां, तो असांजे बाग़ खे ॻाल्हि खे संभालियो आहे। हाणे जेको आहे सो मूं तोसां शादी कई आहे, हाणे त तुंहिंजा थी विया वॾा भाॻ वक़्त, हाणे सॼी उमिरि तूं बि बादशाह थी वई। अब हुनजी माउ बि ॾाढी ख़ुशि थी, हिन जी ज़ाल बि ख़ुशि थी, बादशाह बि ख़ुशि थियो। साईं बादशाह जो कमुकार कारोबार बि हलंदो रहियो, ॾाढो सभिनी जो ख़ुशि पियो गुज़रे। अलाह कंदो त सही संगत जो वक़्तु सुठो गुज़रंदो।